कथा प्रसंग के बीच में विघ्न बाधा अच्छी बात नहीं है बेटा। बहुत सुंदर बात कहे, कबीर कहते, तरी हरि नाना, नाना सु वारे मोर। कि हे नारी, तुम नरवा में नरी को तरी करके मत नहा, नहीं तो तुम्हारे कान में पानी खुसर जाएगा। सालो, बाद मिले हैं। हाँ, हाँ, बोला। सालों बाद मिले हैं, सालों बाद। तब बने बोलिस, तुमन नहीं सुन सकत हला, हम सालों बाद मिले हैं, सालों बाद। सुने? हाँ, ले बैठो, बैठो। बैठो, बैठो। बैठ जाओ, बैठ जाओ। भक्तजनों, आप सबको अच्छी तरह पता है, सालों पहले आए थे, सालों बाद आए हैं। भक्तजनों, आप सबको पता है, इस मायावी संसार में सबसे अमीर आदमी कौन है? गुपचुप वाला है। गुपचुप वाले के सामने बड़े बड़े अमीर आदमी कटोरी लेके खड़ा होते हैं। भक्तजनों, जिसको फिल्मों में कोई रोल नहीं मिलता, उसे रोल कहाँ मिलता है? अंडा रोल के ठेला में मिलता है। भक्तजनों, आप सबको पता है, इंसान मरना क्यों नहीं चाहता है? क्योंकि वो जिंदा रहना चाहता है। भक्तजनों, इस मायावी संसार में सबको शांति चाहिए, परंतु शांति हर किसी को प्राप्त नहीं होती बालक। हाँ। काबर प्राप्त नहीं होय महाराज? शांति की मर्जी। अरे, ये आदमी गलत है यार, ये आदमी गलत है। अरे, सोच बात। शांति किसी के धर्म पत्नी है मूर्ख, पर नारी तोर माँ समान होथे। धरती के बोझ, अन्न के दुश्मन, भटकती प्रेतात्मा, मैं तुमको नजर से गिराता हूँ। बुड़म, हट। क्यों नहीं मिलती महाराज? बोलिए आनंद कंद किशन चंद महाराज की जय। आनंद कंद किशन चंद महाराज बांसुरी बजाते हुए वन में बैठे हैं और उधर से राधा रानी तूमा के फूल को लेके चली आ रही है। कन्हैया के पास आकर राधा रानी पूछती है, कान्हा, ये काय के फूल बता ना। कन्हैया धर्म संकट में, कन्हैया बताए त बताए कैसे? तूमा, क्योंकि राधा तो उसकी प्रेमिका है ना, तब वो कहे त कहे कैसे? तूमा, यानी कि तू मेरी माँ ना। तिहाँ ले राधा कहाथे, बताओ ना कन्हैया। भक्तजना, सालो। दो दो बार ले होगे बोलथे। साल मिलते रहेंगे। हाँ, हाँ, हाँ। ठीक बोला। सालों साल मिलते रहेंगे, सालों साल। अरे तो बड़ी मिंझार के कहे गाना। तो मिंझार के किहिस यार, वो मन नहीं सुनत हम थोड़े जा। लाइन में जुड़े हैं, सालों साल मिलते रहेंगे, सालों साल। बैठो, बैठो, बैठो। बैठ, बैठ जाओ। बैठो। भजन कीर्तन खत्म होने के बाद जाना नहीं है बेटा, घेरी बेरी आना है। हाँ, यदि बाबा जी के वाक्यों को समझ पाते तो आप लोग आसन में बैठे होते और मैं वहां पर आगी ताप रहा होता, मूर्ख। हाँ, आओ, तकलीफ में कोई कमी? हाँ, आओ, तकलीफ में कमी वाले मन आओ, हैं? हाँ। बाबा जी प्रणाम। खुश रहो। बाबा जी। जी। हमन एकदम हेच गरीब हन बाबा जी। तब बोल चुरत होही तभे खात हो। जी बाबा जी। हमन तो डबकत रहिथे, ततकी बेर जमा डारथे। बाबा जी, हाँ। कुछ ऐसे उपाय बताओ कि हमर घर ना जतना भी रुपया पैसा है, सब घर बैठे बैठे डबल हो जाए। डबल होही बेटा, डबल होही। आप अपन भाई ल निरंतर राखी बांधो। मैं हर साल बांधथों बाबा जी। आपके भाई का देथे? मोर बर गिफ्ट लाथे बाबा जी। जी छुट्टीपना ज्यादा है बेटा। अउ ते तो महेंद्र सिन्हा के भांची अस ना बेटी? जी बाबा जी। महेंद्र सिन्हा के? जी। तोर ममा बड़ हदरा बेटी, बड़ हदरा। पापड़ ल भूंजत रहिस महाराज, पापड़ खा लेबे अइसे कहिके। हदरही के मारे एको ठन नइ बाचिस बेटी। खैर, अगले बार बता देबे बेटी, हमन पापड़ नइ खान। तुंहर घर दर्पण हे बेटी? जी बाबा जी। दू चार पइसा होही। हाँ। वो दर्पण के आगू म दू चार पइसा लेके मड़ा देबे, अउ चाहा ल पियत पियत एक टक लगा के देखबे बेटी, वो पइसा डबल हो जाही। बाबा जी की। जय हो। बाबा जी की। जय हो। बाबा जी के दरबार में सब संभव। बाबा जी प्रणाम। खुश रहो बेटी। बाबा जी, जी। हमर घर बिजली बिल अब्बड़ आथे बाबा जी। मीटर घूमत हे बेटी। बाबा जी, हाँ। कुछ अइसे उपाय बताओ जेम बिजली बिल आधा हो जाए। मीटर ला धर के खड़े हो जाबे बेटी। कोशिश करे म का हे बेटी? तुंहर घर तो पिकअप हे ना बेटी? जी बाबा जी। का में चलथे बेटी? डीजल में। एक आध बार पानी में दौड़ा के देखतेस। कृपा उही कर रुके हे बेटी। मैं तोला मंत्र लिख के देत हों, आय? घर के बुता दुल्हा करही तोर, आगी लगे फैशन मा। ये मंत्र ल 51 बार पढ़ना हे बेटी। आय? जी बाबा जी। बिजली बिल ला लाहस? जी बाबा जी। दे, दे बेटी। ये 51 बार ला झन भुलाबे, हैं? ये रे, आधा आधा होगे बेटी। ये। बाबा जी की, बाबा जी की। कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है। रहा बेटा, रहा। आज बहुत सारी कन्याएं कुंवारी आई हैं। बहुत सारी कन्याएं कुंवारी दिख रही हैं। काबर पूछत हस महाराज? ना, कन्या भोजन के लिए। मार! बाबा जी से ऐसे प्रश्न का उत्तर मांगो। तुम जैसे लोग बाबा के ऊपर संदेह करते हैं, इसीलिए बाबा लोग अंदर जा रहे हैं। मैं तुमको अपनी नजरों से गिराता हूँ। बुड़म, हट। माफी देबे महाराज। 1 रुपया का लेना नहीं, 1 रुपया का देना नहीं, आ जाते हैं फोकट में इलायची दाना खाने। और कोई समस्या है बेटा? हवे महाराज। हाँ, बोल। महाराज, हाँ। ए, दू चार दिन हो गए। अरे, दो या चार? 4 दिन। हाँ, 4 दिन बेटा। 4 दिन हो गए महाराज। हाँ। मोर पेट अलकर ह गुड़गुड़ गुड़गुड़ लागत हे। कहीं उपाय बता देते हो। समाधान हे बेटा। हाँ। समाधान हे। आप एक दिन में चार गिलास पानी पियो। चार गिलास? हाँ। फेर हमर घर तो एक्के ठन गिलास हे महाराज। त आप जीवन भर पानी मत पियो, आप ला पानी से एलर्जी। मूर्ख! बाबा जी से ऐसे प्रश्न का उत्तर मांगो जो गूगल में उपलब्ध हो। 1 रुपया का लेना नहीं, 1 रुपया का देना नहीं, आ जाते हैं फोकट में खरहोरी खाने के लिए। 4 दिन हो गया महाराज, गुड़ुर गुड़ुर कर रहा है। तमाशा लगा है यहाँ पे। बाबा जी प्रणाम। बाबा जी प्रणाम। खुश रहो बेटी। बालिके, बालिके, बालिके। खुश रहो बालिके। बाबा जी, मोरो एक समस्या हे। हमर राहत ले समस्या? बाबा जी, हाँ। मैं अतना बड़े हो गेंव, लेकिन मोर बिहाव नहीं होत बाबा जी। बड़े हो गे हस बालिके, ओला महूँ देख डरे हों। आप एक काम करो। हाँ। आप 15 दिन आश्रम में रुको। अरे, आश्रम में रहि के भजन करही, भोजन बनाही, खाना पीना बनाही। हाँ, अब आप ला कुछ नहीं करना है। हाँ बाबा जी। आप ला कुकुर में घिउ ल चुपर के रोटी अरे, रोटी में घिउ ल चुपर के कुकुर ला खवाना है। रोटी में घिउ ला चुपर के कुकुर ला खवाना है। हाँ बाबा जी। आपके ऊपर कृपा बरसे के चालू हो जाही बालिके। हाँ बाबा। वो महाराज नहीं है? महाराज। अरे, जेकर घर बुद्धू नौकर है। हाँ बाबा जी। वोकर सन आपके भांवर पर। अरे बाबा जी, वो बुद्धू रोगहा हमर फुटे आँखी नहीं सुहाय। बाबा जी के नींद पर गे। आसन ध्यान में लग गे। अब वो ध्यान में लग गे, अब कहीं नहीं बता सके बेटा। काली आहूँ, काली। काली आ जाओ, काली। अरे, हाँ, तो काली आहूँ ना गा। अब ध्यान में लग गे, कैसे भंग कर देन? काली लाइन लगाहूँ। रुपया, 2 रुपया धरे हो, चढ़ा देव। आज के लाजा चढ़ाए लगथे। हाँ, वही पंजी मन ढुलत हे, बिन सबो ला। चवन्नी घलो हे, अठन्नी घलो हे, सबो सकेलते हैं। तोरेच काम हे ना? वो 1 रुपया धर ना। हाँ। तोरे काम हे, धर। बड़ अवाक, बिकट अवाक, मैं बताहूँ ते बड़ पैसा, यहाँ फूटी कौड़ी नहीं चढ़िस। एकरे सेती केहेंव तोला, झिल्ली बिन लेबो कहिके। वो ठीक हे, हैं? चलो बे, फालतू आदमी मन भीड़ मत लगा। अरे जात चलो बे। अरे जा, जा। चलो बे। अरे जा। फालतू आदमी मन मत कर, तमाशा लगाए बे। कस रे? कोन हे बे? का बताओं, कथों कुछ भी तो मत बोले कर रे। हैं? ए मन कोन हे, यहाँ का हे रे? या। महाराज की जय। जय हो बेटा, जय हो, घंटी बजा के। आप रथ महाराज। सदा सुखी रह बेटा। भक्त मन आय रिहिस हवे। अच्छा। हाँ। भक्त मन आय रिहिस हे। आप ला पूछिस, आप मन नहीं रहे हो ना? हाँ। त मैं आपके रूप धारण करके ओमन ला कथा सुना। त मैं अइसन विचित्र रूप नहीं धरों ना बेटा। ये आपके विकराल रूप हे महाराज। हाँ। हाँ। त भक्त मन ला कथा सुनाए गा? हाँ। का कथा सुनाए बेटा? हैं? नारी चरितम। पुरुषस्य भाग्यम। देवो न जानाति। और कुतो न जानाति। नारी का चरित्र हाँ। पुरुष के भाग्य को बढ़ाता है। बढ़ाता है बेटा। देवो न जानाति। हाँ। उसके महिमा को हाँ। बड़े बड़े देवता नहीं जान पाए। नहीं जान पाए। कुतो न जानाति। हाँ। उसे तुम जैसे और मुझ जैसे कुत्ते क्या जानेंगे? आप बताओ, ये लइका लगा कुछ के कुछ बोलत रहिथस। हैं? इसने कथा सुनात रे, मोर जजमानी पूरा बिगाड़त हस ते, हाँ? का बताओं एला, हैं? कब सुधरबे ते, कब सुधरबे कथों गा? महाराज की जय हो। जय हो बेटा, इसने कहि कहि भुलिया डरथस मोला। बाप रे तो महाराज। सदा सुखी रह रे। एक बेटा, एक काम कर, वो हमर वो पीछू वाला कुरिया हे ना, हाँ, हाँ, हाँ। यहाँ ढोलक अरवा हे बेटा। हाँ। जा ढोलक ला लाबे, मैं एक कन सेवक मन संग सेवा पचरा म बइठहूँ गा। जा ढोलक बेटा। तो वो लेगिस महाराज। कोन हा जी? हे, कमली आ रिहिस हवे। त वो कमली हे ते कंगली हे रे। हमरे घर के सामान ला डोहारे जात हे। ए? मैं बहाना बनाए हूँ महाराज। का बहाना बनाए यार? मुठिया मन छरिया गे। ये दे। काड़ी मन टूटी पड़ ले गे। तो। बाहर आदमी बने के तिहन लेग गे। त बेटा एला त मैं बाहरी बर बताए रहेंव तोला गा। का बताओं रे? अरे ढोलक बर दूसरा बहाना नहीं बनाते जी। हैं? दूसरे वाले? त ढोलक के रस्सी मन ढिलिया गे हे, हाँ। ओकर खरवन झर गे हे, हाँ, हाँ, हाँ। अउ ओकर पल्ली मन फूट गे हे, बजात नहीं बनत हे। अतकी तो कहना रिहिस हे मोर बाप। महाराज। हैं? अब कहूँ आही ना, हाँ। मैं इसने भुरियार के भेज दूँ। बस अइसने बात तो कथस। नहीं देना है महाराज। नहीं देना है बेटा। मोला आपके बहुत चिंता होवत। अरे मोला तोर चिंता हे रे, वो घर के सामान मन के चिंता हे। नहीं। तिही आथे, तिही ल दे देथस, हैं? कुछ सामान नहीं देना है नहीं देना है बेटा। मूसवा कुतरे बरोबर कुतरत हमर। नहीं देना है बेटा। नहीं देना है। तोर नाम से मैं बीपी गोली खा। मत खा महाराज। मत खा करत हस। मैं जात हूँ बेटा। हाँ महाराज। अब काला बजाओं जाके? थारी ल धर के जा ना। का बताओं ये लइका ला भाई, अरे मैं जात हूँ रे। जिंदा बाबे आबे महाराज। का बताओं, कुछ तो मत बोले कर रे। नहीं बोले। कजरा मोहब्बत वाला, अखियों में आंसू डाला, कजरे ने मेरी जान। दुनिया है मेरे पीछे, मैं तेरे पीछे, अपना बना ले मेरी जान। बुद्धू। कमली। एक टिप बुद्धू। दूसरा टिप कमली, तीसरा टिप रिंकी, चौथा टिप किरण। रेस, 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 रेस। देख तो मैं तोर बर का लाहूं। का लाहस? भोंगर्रा फूल। हमला चाब दिही रे। नहीं चाबे एमन हा। एकर अंदर में ना, हाँ? पूरा भोंगर्रा के परिवार मन रथे। हाँ, भूं कहि करत रथे। सुन ना कमली। हाँ? ते हाँसथस नहीं, हाँ। त एक नंबर के दिखथस गऊ। सही में रे? तोर गाल में एदे कर गड्ढा होथे, तेला काकर कोकलेन में कोड़वा हो या? हट रे, कहीं कोकलेन में कोड़ा ही रे, ए भगवान के देन ए बुद्धू। त भगवान हमन ला काबर नहीं दे? मैं कइसे जानहूँ? हमर मन के में हर 15 दिन में गोल्डन शाम हउल हो देथे। हमन हार्वेस्टर चलवाथन सैलून में जाके। आई? सुन ना, हाँ? तोर गाल में मच्छर मन बइठथे नहीं? एकदम रे। तुम्हें दिल की दास्तां क्या बताऊं? हाँ? ये दिल हर वक्त तुम्हें याद करता है। पता नहीं चलता है। वाइब्रेशन में रथे ना। अच्छा। तुम्हें दिल की दास्तां क्या बताऊं? हाँ? ये दिल हर वक्त तुम्हें याद करता है। मेरे लिए ईश्वर से इतनी लंबी दुआ मत मांग। मांगना है तो उस मच्छर के लिए मांग, जो अपनी जान पर खेलकर तुम्हारी गालों को किस करता है। ए दई, एकदम चाब देथे रे। तोला मच्छर चाबिस हे? ता? मोला वो मच्छर ह ना, हाँ? धनेश सिन्हा सन मिले रहिस हे। ते चिन डरिस रे? हाँ, दोनों कोई पान खावत रहे, पान ठेला में। अरे बाप। मैं गेंव, मच्छर ला तीन चार तमाचा लगा। मार दिस रे? नहीं, जिंदा नहीं मारे, जान से नहीं मारे। अच्छा कर। जिंदा है वो। हाँ, हाँ। एक मच्छर ने तुम्हें चाबा। चाबा। उसका जुनून था। था। तुमने उसे खुजलाया। खुजलाया। उसमें तुम्हारा सुकून था। वो तो मिला। लेकिन हमने मच्छर को नहीं मारा। क्यों नहीं मारा? तुम्हारा खून था ना। या। सही में बड़ मया करथस का रे? पगली, अब का स्टाम्प में लिख के दूं? नहीं। त जा ना, कंडील ला लाबे। ओकर तो हालत खराब हे। कंडील के रे? हाँ। कइसे रे? कते पूरा रस्सी मन ढिलिया गे। कंडील के रे? पूरा पल्ली मन फूट गे हे। कंडील के? पूरा खड़वन मन झर गे हे, बजात नहीं बने। हत कहाँ बुद्धू, तोर नाम अच्छा रखे हे रे। हे बुद्धू। हाँ, त कंडील रे, अकोड़ा वाले, जेमा कांच लगे रथे। अउ ढुलढुली लगे रथे। हाँ। सुन ना। हाँ। ते मोला भैरी प्रिया सुनाबे। भैरी? गाना। हाँ। भैरी प्रिया। हाँ, हाँ। मैं कंडील लात हूँ। हाँ, वही। सुन ना, सुन ना, सुन ना, हमर हाथ ला सुन ना। कतना सुंदर गाना गाथस कमली। हाँ, खैरागढ़ में सीखत हन। अइसे लागथे जानो मानो कोई हा पत्ती ला रिंगाथे धीरे धीरे। अरे जकही, हैं? ते कारी अत्ती का होगे सजना मोर ह रसिया। झूठा। मोर मन के मीत। मैं परदेसी के मया नो हों जकही। मैं तो तोर मया के मारे हरों। तोर हाथ कइसे खुरदुरहा खुरदुरहा लागथे? गोलू बाई सन चरबज्जी धान लुए ल जाथन ना। हाँ, सीला बिने ल जाते ते अइसन नइ होतिस कमली। इही डहर आ न जकही। सुन ना। ए, तोर बेनी कहाँ हे या? हमर दाई हैप्पी बाल करवा हे डिजाइन वाले। छेरी देवी बनात तोला। अउ आज खुल्ला गला के ब्लाउज पहिने हे। चल भाई, जान दे, जान दे, कहाथे त कुछ भी बोले जात नहीं। हल्ला काम करके रख दे हाथ में। येती, येती आ, येती आ। का बताओं ये लइका ला? अरे आज सीखी, काली सीखी कि कहीं नहीं कहा। तेकर मतलब कुछ भी बोलत रहिबे रे। हैं? ओहो, अउ यहाँ अंधियार में कंडील ला बार के रखथेस, त अंधियार में ते का करत हस? कंडील ला धर के लेगिस का? त काबर दे देस कंडील ला गा? मैं कहाँ लेगे नीचे डहन के तल्ली फूट गे, ते डहन ले तेल ह टप टप चुहत हे। हाँ। अउ मनमाड़े भभकत हे। अइसे कि कते त मांगबे नइ करतिस। महाराज। हैं? अब टेंशन मत ले। टेंशन मत ले कि तो पूरा टेंशन ला मोला देत हस ते हा। तो? हैं? अब कोई आही ना, हाँ। मैं अइसने भुरियार के भेज दूँ। ओ तो ते मोला भुरियारत हस रे, ओमन ला कहाँ भुरियारत हस? महाराज, नहीं। जी, आती ही सामान ला दे देत हस। नहीं देंव महाराज। नहीं देना है बेटा। पाँव परत हँव महाराज। अइसने कहि के भुरियारत हस रे। महाराज की जय हो। जय हो बेटा, जय हो। नहीं देंव महाराज। मैं जात हँव बेटा भीतरी में। महाराज, जा। मैं रोटी रांधत हँव बेटा। महाराज। नहीं देना है बेटा। महाराज हवस का गा? कोन का? का कोन? वाह। का कोन का? का कोन का? महाराज हे का रे? महाराज? हाँ? जजमान, महाराज काबर? अरे, नवा घर बनावत पूजा कराहूँ कहत रहेंव। मोला लेग ना। त तोला ते को कहाँ पड़ा, सुने नहीं हों, देखे नहीं हों रे। त तुँहर घर अगरबत्ती सुलगा के सीखहूँ नहीं महाराज। पहिली सीख ले ले बेटा, तहन तोला लेगहूँ। महाराज घर में हे, हैं? ओकर हालत खराब हे। कइसे हो गे रे? तोला मालूम नहीं? हाँ, हाँ। ओकर तो बाती खुसर गे भैया। अरे, बड़ अलकरहा हो गे रे। तो पूरा वहाँ कोड़ा मन टूट गे जी। अरे महाराज के रे। हाँ। ओहो। ओकर पेंदी फूट गे। हाँ। ये वाले तेल टप टप। ओहो, बड़ अलकरहा हे रे। वो अलकरहा भभकत हे। ओहो। अरे का भभकत हे रे? अउ कते कर बाती खुसरे हे? अउ कते कर तेल ह टपकत हे रे? का बताओं एला, मैं कंडील बर बहाना बताबे केहे रहेंव। ले मोरे कोड़ा मन ला टोरत हे, ले बता। हला काय कर देस जी ते हा? अतिक बड़ हुड़मा बाढ़ गे, देखत हस जजमान, हैं? कते बहाना कइसे करबे कथे, त दूसरा ऊपर वो बहाना लागथे, ले बता। हाँ, हैं? हाँ, हाँ। ये दिया, ये दिया। वाह। अरे ओकर बर काबर खिसियाथस महाराज? त खिसियाही नहीं गा जजमान। अरे हैं? ते खुद बर खिसिया। कइसे? जीवन में कोई सहयोग करे ल सीखे नहीं हस। अरे सहयोग तो करत आत हन। काला सहयोग करे ला, हैं? कहूँ मांगे ला आथे तेला बहाना बनात जात हस। अरे मोर के एक मतलब हे, हमर उपयोग के चीज ला दूसरा ल काबर देन भाई। तो उसने समझाए रहते था तो का? हैं? एला मांगही त अइसे कबे कि समझाए रहेस? कतका समझाओं जजमान एला, हैं? समझा समझा के मैं नासमझ हो गेंव भाई, हैं? वाह। हव। ये सब के कारण तिहीच हरस महाराज। जाने? करे, कइसे जजमान? अरे वो लइका ल नान्हेपन के रखे हस, बने करे हस। हाँ। आज स्कूल भेजे रहते ना, त अइसन मौका नहीं लगतिस। ये स्कूल के हे गा? का गा? एला कब नहीं केहेंव मैं स्कूल जा कहिके, स्कूल जाए कर बेटा, जाए कर बेटा कहिके समझा समझा के थक गेंव। त भाई के वो साउंड वाले दौलत मन सन वायर गिरवाए जात हे, त ये डहन घूमत हे, त वो डहन घूमत हे, भाई के कर इही बुता हे। इही बुता हे, अभी भी मौका हे महाराज, पढ़ाव ला। अरे कतका समझाओं जजमान, ले बता ना, तिही समझा डर। तोर चौथापन आ गे हे, कते दिन आँखी ल मूंद देबे तेकर कोई ठिकाना नहीं हे। हाँ, हैं? जजमान। हाँ। अउ अतेक कन तोर जजमान हे, तेकर पाठ पीढ़ा ल कोन संभालही गा? समझ न बेटा, अतका कन जजमानी कमाहूँ, मोर पाठ पीढ़ा ल आखिर तुही ला संभालना हे गा। पढ़बे लिखबे, बने ज्ञान अर्जित करबे, ज्ञानी बनबे, हैं, बढ़िया कथा पुराण सुनाबे रे सब ला। मैं तोर असन बड़े वाले महाराज बनहूँ महाराज। बने अच्छा बड़े वाला बनबे बेटा, लेकिन पढ़बे लिखबे त। हाँ, जाना। हाँ, त स्कूल जाना हे बेटा। हाँ। जाबे ना? ले आ। स्कूल लेके आ महाराज। आत हँव जजमान, हाँ। चल बेटा, चल। आ, स्कूल जाबो, आ। गाँव में कक्षा लग गई रे, पढ़ने चले मुनिया। गाँव में कक्षा लग